तो संगवारी हो, ये कहानी हे पकलू के, अउ ये हे पकलू के बाई जी, मतलब घरवाली, जेकर सामने पकलू एकदम से भोला भाला बन के रहिथे। और ये दोनों हे पकलू के बाहर वाली, और ये जो बंदा हे ना, ये बंदा पकलू के पैसा लगत रहिथे। तो वीडियो के आगे कहानी आप मन खुद देखा। अजी उठ ना जी, ड्यूटी जाबे, चाय वाय पी ले। अरे सॉरी जी, थोड़ा लग गया, सॉरी, सॉरी। अरे कुछ नहीं, कुछ नहीं। काश जी, सबको तोरे जैसे पति मिले। मोर बर तैं देवी गोरी, मोर बर भगवान वो। अरे चला ना जी, आप मन ला टाइम होथे ड्यूटी जाए बर। चल। हे जोही, तही हवस मोर पहचान। ओ, मोर बर तैं देवी गोरी। ये बाबूराव का स्टाइल है। चल ददा रे, मुसीबत तो घर ले कम से कम गिस। ओती चल चलथंव, मोर ओती सेटिंग इंतजार करत होही पगली मन। कोई हीरो ल कम हंव का मैं? अतका टाइम हो गे, मैं तोर इंतजार करत हूँ, कहाँ रहे बता तो? यार, ते तो ऐसे बात करथस जाना मना, मोर शादी हो गे, मोर घर वाली करा ले आत हूँ वैसे। का? अरे मोर मतलब यार, पढ़इया लिखइया आदमी यार, थोड़ा एडजस्ट करना चाहिए ना, थोड़ा आए वाए टाइम वाइम होथे, ते तो मोर करा प्यार करबेच नहीं करस भाई, एकदम। यार, मैं तोसे बहुत प्यार करत हूँ। पतली कमरिया धीरे धीरे लचकाए, धीरे लचकाए, धीरे धीरे। अरे यार, तोर तो क्लास के टाइम हो गे, ले जा। अरे यार, अभी 10 मिनट बचे हवय। अरे बाबू, 10 मिनट तो ऐसे टाटा करत निकल जाही, ले जा। Why you played with my heart? एले कांदा ला धर, मैं लगा हूँ तोर वाट, एले कांदा ला धर, माखुर दबा के तोर भांटो बन। अरे पगली, माँ कसम, 4 घंटा ले एकदम पानी पी पी के, पी पी के तोर इंतजार में बैठे रहूं पगली, का बताऊं, इतना प्यार करथंव तोर, का बताऊं, तोर छोड़ मोर लाइफ में है ही नहीं है कोनो। अरे यार, तैं अउ मैं शादी कर लेथन यार। अरे बिल्कुल करबो पगली, टेंशन मत ले तैं। तोर बर ना मोर छाती करेजा सब तोरे छे, लेकिन तोर छोड़े कोई नहीं मोर लाइफ में। चल निपोर, तैं अइसनेच के करथस। अरे का बताऊं पगली। कोन मोर देव ला बलाओं भवानी भव, कोन मोर। मोर क्लास के टाइम होथे, मैं जात। अरे यार, 2-4 दिन और जाते, मतलब 2-4 घंटा और जाते, कहत रहे। नहीं, मोर क्लास के टाइम होथे, मैं जात। ले जा फिर। अबे, तैं साले मोर पैसा ल कब देबे बे? अभी 4 मिनट पहले मोर आँखी खुल गे भाई। अबे पैसा ल दे, वरना आँखी बंद करे में ज्यादा टाइम नहीं लगे मोला। अभी जो ये लड़की उठिस ना, मैं अच्छी तरीके से जानता हूँ मैं। अब पैसा मैं भौजी ल देखाओ। नहीं, मैं भौजी कर जाता ना। अरे बैठ ना भाई, छोकरा छोकरा के काम है, छोकरी का काम भाई, बैठे भाई, मत दे पैसा सारा जान ले। सुन ना भाई। बता ना भाई। मोर बर एक झन टूरी सेटिंग कर दे। चुप बे। मुँह ल देखस, पूरा बनमानुस सही दिखस। टूरी पटी तोर कर बे। भाई, मैं भौजी कर जाता हूँ। अबे, बैठ ना भाई, तोर बर मैं कोशिश कर सकता हूँ। हर बात में भौजी ल काबर लाथे चढ़ते। टेंशन मत ले, तोर बर पटाहूँ मैं। आखिरकार यार, आज मोला दोनों तरफ से एकदम छुटकारा मिल गया भाई, एकदम। का? मतलब घर तरफ और स्कूल का तिलका एकदम। ओ बाबू, तैं मोर से बहुत तेज प्यार करथे। अरे काबर नहीं करबो, सुन ना जी, आज चल ना, आज किस कर लेथन यार। ए, का आवाज रहिस हे? कान फटे के। अरे यार, जा न मोर बर पानी लेके आबे, जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। अरे, तैं कहाँ इहाँ आए हस? तैं मेर का करत हस? अरे, वो मैं नींद म ना कती रेंगत रेंगत आ गया। घर से पार्क पैदल? और ये पार्क है यहाँ? ए जी, पानी नहीं मिलिस हे। ये लड़की कौन है? गर्लफ्रेंड। गर्लफ्रेंड। त तैं कौन है? ये ना मोर दोस्त है। धन्यवाद भाई, आके बचा देहे तैं बाबू। ये मोर दोस्त है। बाबू, इमन सब कोन ए? तैं एला बाबू कैसे कहे? तो मोर बॉयफ्रेंड। तोर बॉयफ्रेंड? ये तो मोर हस्बैंड है। पकलू, ये सब काय मजाक है? अरे यार। 1 मिनट में कंफ्यूजन दूर कर, ठीक है ना? ये लड़की है, ये गर्ल है, वो हिसाब से गर्लफ्रेंड होइस, है ना? तो हमारे बीच में ऐसे कुछ है ही नहीं है। मोला तोर ऊपर भरोसा नहीं रहिस, तैं मोला अइसे धोखा देबे। मैं तोला अतेक भोला भाला समझे रहेंव, फिर तैं मोर साथ अइसे करे हस। मोला तोर से तलाक चाहिए अब। ऐसे मत कर भाई, मोर से तलाक वलाक मत कर भाई, मैं तो बहुत ज्यादा प्यार करता हूँ पगली। देख ना भाई, समझा ना भाई। मान जा ना भौजी, तोर छोड़ एकर लाइफ में कोई नहीं है। अब से तो नहीं करबे ऐसे? नहीं करंव, अब कब्भू नहीं करंव ऐसे गलती। अब एकर कसम खा के बोलत हंव, मोर लाइफ में ना तोर छोड़े कोई नहीं है, कसम से जी। अरे त मैं कोन हंव? अब ये कोन हे? अभी के तो तैं बोले मैं नहीं करंव करके। बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा रे, बवाल होगे तगड़ा रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहा। अउ हाँ, वीडियो अच्छा लगी, नहीं लगी तो भी इसे थोड़ा शेयर वेयर कर दिहा भाई। अउ यार चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।